नेपाल मण्डल समाचारलिसे क्लासिक डायमन्ड ज्वेलर्स। ज्वजलपा। नेपाल मण्डल समाचारय् लसकुस यानाच्वना। दकलय् न्हापां आः तकया मू मू समाचार। मंसिर 10 गतेया निर्वाचन उखेथुखे जूसां मंसिर 21 गतेया निर्वाचन अथे मजुइगु कानून न्याय तथा संसदीय मामिला मन्त्री यज्ञबहादुर थापाया धापू। माओवादी केन्द्रया नायः पुष्पकमल दाहालया कथं नेपालया कम्युनिस्टत न्हापाया थें मजुसे आः आक्रामक ढंगं न्ह्याः वनीगु। नेपाल निर्माण व्यवसायी महासंघं नायः गौचनयात स्यायेगुलिइ ल्हाः दुपिन्त थथें माला कानूनी दायराय् हयेत माःग्यासें बुधबाः विरोध प्रदर्शन। व स्वये दइगु नागरिकया मौलिक अधिकारयात कार्यान्वयनय् यंकेत इनाप यासें नेपालय् विश्व दृष्टि दिवस हानं। I am a woman, strong and free. I am a woman, I have achieved. I am a woman, courageous and bold. I have refined. I feel dauntless. I am divine. I am a woman of today. Celebrate the joy of womanhood with a new divine collection from Classic Diamond Jewellers. आः पूवंक समाचार। अन्तर्राष्ट्रिय नवीकरणीय ऊर्जा नियोगया विधानयात व्यवस्थापिका संसदं सर्वसम्मतिं अनुमोदन याःगु दु। बुधबाः च्वंगु संसद बैठकय् जनसंख्या तथा वातावरण मन्त्री मिथिला चौधरीं उगु विधानयात अनुमोदन यायेमाः धइगु प्रस्ताव सदनय् न्ह्यब्वयादीगु खः। अथे हे सदनया बैठकं व्यवस्थापिका संसद नियमावली 127 या उपनियम 1 यात नं बहुमतं निलम्बन याःगु दु। व्यवस्थापिका संसदया बैठकं भाषा आयोग विधेयक 2073 यात थ्व हे 27 गते दुने पारित यायेमाःगुलिं उगु नियमावलीयात बैठकं निलम्बन याःगु खः। बैठकय् नेपाली कांग्रेसया प्रमुख सचेतक चिनकाजी श्रेष्ठं निलम्बन सम्बन्धी उगु प्रस्तावयात न्ह्यब्वयादीगु खःसा नेकपा माओवादी केन्द्रया प्रमुख सचेतक रेखा शर्मां समर्थन यानादीगु खः। अथे हे बैठकं भाषा आयोगया विधेयक 2073 य् बिचाः यायेमाः धइगु प्रस्तावयात नं सर्वसम्मतिं स्वीकृत याःगु खः। प्रस्ताव प्रस्तुत गर्दछु। धन्यवाद। कानून न्याय तथा संसदीय मामिला मन्त्री यज्ञबहादुर थापां मंसिर 10 गतेया निर्वाचन उखेथुखे जूसां मंसिर 21 गतेया निर्वाचन धाःसा अथे मजुइगु स्पष्ट यानादीगु दु। बुधबाः रिपोर्टर्स क्लब नेपालं येँय् ग्वसाः ग्वःगु साक्षात्कारय् न्ववासें थापां मंसिर 10 गते जुइगु प्रदेशया निर्वाचन छुं कारणं उखेथुखे जुइ फुसां नं मंसिर 21 गते जुइगु निर्वाचन धाःसा गुगुं नं हालतय् अथे मजुइगु स्पष्ट यानादीगु खः। मन्त्री थापां ब्वलनाच्वंगु राजनैतिक अवस्थां यानाः मंसिर 10 गते क्वःछिनातःगु निर्वाचन मंसिर 21 गते लाः वने फइ धयादीगु दु। केन्द्र व प्रदेश सभाया निर्वाचन छकुलं यायेगु गृहकार्य जुयाच्वंगु धासें मन्त्री थापां प्रतिपक्षयात सरकारया गतिविधियात ग्वाहालि यायेत नं इनाप यानादीगु दु। वय्कलं 59 म्ह दुजः दइगु राष्ट्रिय सभाया दुजः मध्ये 26 म्ह निर्वाचित जुइगु व स्वम्ह प्रतिनिधि मनोनित जुइगु जानकारी बियादिल। मन्त्री थापां राष्ट्रपति व उपराष्ट्रपतिया निर्वाचनया निंतिं कानून दये धुंकूगु नं जानकारी बियादिल। सहमतिमा टुङ्ग्याऔँ। हामी भन्छौँ संविधानले निर्दिष्ट गरेको संविधानको आशय, संविधानको मर्म, समानुपातिक समावेशी प्रतिनिधित्व गराउने भन्ने हो भने श्रम मन्त्री फर्मुला मन्सुरं रोजगारदाता व श्रमिक निम्हय्सित हे फाइदा जुइकथं सरकारं श्रम सम्बन्धी कानून हयेत तयारी यानाच्वंगु धयादीगु दु। व्यवस्थापिका संसद अन्तर्गतया अन्तर्राष्ट्रिय सम्बन्ध तथा श्रम समितिया बुधबाः सिंहदरबारय् च्वंगु बैठकय् श्रम मन्त्री मन्सुरं न्हूगु कानून हयेत तयारी जुयाच्वंगु धयादीगु खः। वय्कलं सरकारी नीति कार्यान्वयन यायेत मन्त्रालयं गृहकार्य यानाच्वंगु नं धयादिल। मन्त्री मन्सुरं फुक्क प्रदेशय् 10,000 म्ह ति दक्ष ज्यामि तयार यायेत उपलब्धिमूलक तालिमया व्यवस्था मन्त्रालयं यानाच्वंगु नं कनादिल। मन्त्री मन्सुरं श्रमिक वर्गया हितया निंतिं विदेशय् च्वंगु राजदूतावासया ल्याः अप्वय्केत थःपिन्सं पहल यानागु नं न्ह्यथनादीगु दु। अथे हे वय्कलं औद्योगिक क्षेत्रय् शान्तिपूर्ण ढंगं ज्या यायेगु वातावरण दयेकेगु व देय् दुनेया श्रमिक वर्गया हितय् ज्या यायेत मन्त्रालय तयार दुगु नं स्पष्ट यानादीगु दु। बैठकय् सांसदतय्सं श्रम ऐन कार्यान्वयन यायेत सरकार गम्भीर मजूगुलिं आपत्ति प्वंकूगु खः। अथे हे बैठकय् नेपाःया परराष्ट्र सम्बन्धी नीति ईयात ल्वय्क परिमार्जन व सुधारया सम्बन्धय् उपसमितिं तयार याःगु प्रतिवेदन न्ह्यब्वःगु खः। पर्यटन मन्त्री जितेन्द्र नारायण देवं भैरहवाय् च्वंगु गौतम बुद्ध अन्तर्राष्ट्रिय विमानस्थलया ज्या सन्तोषजनक रूपय् न्ह्याः मवंगु धयादीगु दु। सिंहदरबारय् बुधबार च्वंगु व्यवस्थापिका संसद अन्तर्गतया सार्वजनिक लेखा समितिया बैठकय् मन्त्री देवं विमानस्थल दय्केत चिनियाँ ठेकेदार कम्पनी व नेपाली कम्पनी दथुइ समन्वय मजुयाः समस्या ब्वलंगु नं धयादीगु दु। मन्त्री देवं विमानस्थलया ज्या न्ह्याकेत मन्त्रालयं सरोकारवाला पक्षलिसे गम्भीर रूपं वार्ता यानाच्वंगु जानकारी नं बियादिल। मन्त्री देवं चिनियाँ ठेकेदार कम्पनी व नेपाली कम्पनी दथुइ जूगु सम्झौता कार्यान्वयन मजूतले विमानस्थल दय्केगु ज्या न्ह्याः मवनीगु न्ह्यथनादीगु खः। आः विमानस्थलय् 80म्ह ज्यामि दुगु धयादिसें ज्यामिया ल्याः अप्वय्केत निगुलिं कम्पनीयात निर्देशन बी धुनागु जानकारी बियादिल। बैठकय् समिति दुजःपिन्सं गौतम बुद्ध अन्तर्राष्ट्रिय विमानस्थल दय्केगु आयोजना यानाः दय्केगु ज्या ल्यूने लानाच्वंगु आशंका प्वंकूगु खः। बैठकय् आयोजना प्रमुख ओम शर्मा चिनियाँ ठेकेदार कम्पनी नर्थ वेस्टं फिल्डया ज्या मयाःगुलिं आयोजनाया ज्या न्ह्याकेत थाकुयाच्वंगु जानकारी बियादीगु खः। तर हामी चाहन्छौँ यो इन्टरनेसनल एयरपोर्ट बन्नुपर्छ। एउटा प्लेन बिग्रिँदा अन्तर्राष्ट्रिय एयरपोर्ट, काठमाडौँको त्रिभुवन अन्तर्राष्ट्रिय एयरपोर्टमा कुनै पनि एक हप्तासम्म अरू प्लेन आउन पाइएन। हामीले हेऱ्यौँ, कुनै एउटा प्लेनको सानो पंखा बिग्रिँदाखेरि। तर अहिलेको अवस्था हेर्दाखेरि मन्त्रीज्यू अलिकता बनाउन लागे जस्तो लाग्यो, आयोजना प्रमुख र अन्य लागे जस्तो मलाई लागेन। माफ पाऊँ। नेकपा माओवादी केन्द्रया नायः पुष्पकमल दाहालं आः नेपालया कम्युनिस्ट न्हापाया थें मजुसे आक्रामक ढंगं न्ह्याः वनेगु सुरु याःगु धयादीगु दु। बुधबार नेकपा संयुक्त लिसे पार्टी एकीकरण घोषणा सभायात सम्बोधन यानादिसें दाहालं थःपिंगु हे नेतृत्वय् नेपालय् कम्युनिस्ट केन्द्र दय्केगु नं धयादिल। नायः दाहालं ई कथं थःपिन्सं पार्टीयात न्ह्यःने यंकेगु दाबी यानादीगु दु। वय्कलं कम्युनिस्टतय्सं आः आक्रामक एकतां नेपालया समाजवादया न्हूगु मोडल वइगु दाबी नं यानादीगु दु। दाहालं 21गू शताब्दीया समाजवादया मोडल बीत नेपाःया कम्युनिस्ट तयार जुइ धुंकूगु धयादिसें उकियात थीथी पार्टी लिसे एकतां वाम शक्तित दथुइया गठबन्धनय् ऊर्जा थप याःगु बिचाः प्वंकादिल। ज्याझ्वलय् माओवादी केन्द्रया नायः पुष्पकमल दाहाल व नेकपा संयुक्तया नायः गणेश शाहं मंकाः विज्ञप्ति पिथनाः पार्टी एकता जूगु घोषणा यानादीगु खः। निम्ह हे नायलं न्हाचिं तयादीगु विज्ञप्ति राष्ट्रियता, राष्ट्रिय अखण्डता, देय्‌या अग्रगामी विकासया निंतिं थीथी समूहलय् दुगु प्रगतिशील, वामपन्थी व देशभक्त गणतान्त्रिक शक्तितय्‌त बृहत् ध्रुवीकरणय् सामेल जुइत अपिल यानातःगु दु। उत्पीडित वर्ग र समुदायको मुक्तिको निम्ति अगाडि बढ्ने जमर्को गरेका छौँ। नयाँ तरङ्ग र आवेग पैदा गर्दै समाजलाई रूपान्तरण गर्ने एउटा प्रक्रियामा छौँ। त्यो प्रक्रियामा आजको एकता पनि एउटा नयाँ कडी हो भन्ने मेरो विश्वास छ। नेपाली कांग्रेस जिल्ला दांभरितय्‌गु राष्ट्रिय कार्य समितिं 13 क्वःगु महाधिवेशन लिपा केन्द्रीय नेतात गुट, उपगुट व फागबन्दाया राजनीति तक्यनाच्वंगुलिं सांगठनिक ज्याखँ शून्य जूगु द्वपं ब्यूगु दु। समितिं बुधबार येँय् पत्रकार सम्मेलन यानाः अथे द्वपं ब्यूगु खः। समितिं पार्टीया केन्द्रीय नेतात गुट, उपगुट दय्‌केत व भागबन्दाया राजनीति तक्यनाच्वंगुलिं सांगठनिक ज्याखँ शून्य जूगु लिसें संवेदनशील व राष्ट्रिय मुद्दाय् कांग्रेसं बिचाः याःकथंया भूमिका म्हिते मफुगु धाःगु दु। कार्य समितिया नायः गोविन्द पुडासैनीं देशय् राणा शासन, पञ्चायत राजतन्त्रया अन्त्य, लोकतन्त्रया पुनर्स्थापनाया निंतिं कांग्रेसं मदिक्क कुतः यानाच्वंगु न्ह्यथंसें आः दुगु एमाले, नेकपा माओवादी केन्द्र व नयाँ शक्ति नेपालया वाम गठबन्धनपाखें थःपिं छतिं हे मग्याःगु धयादिल। अथे हे वय्‌कलं स्थान विशेष, भौगोलिक अवस्था व जातीय समीकरणयात अवमूल्यन यानाः थःपिन्सं हे निर्धारण याःगु टिकट वितरणया मापदण्डयात हे हाकुतिना छ्वयागु धयादिल। नेपाल मण्डल समाचारय् आः छकः दिपा, दिपा लिपा ज्वना वयेगु जुइ। नेपाल निर्माण व्यवसायी महासंघं नायः गौचनयात स्याःगुलिइ ल्हाः दुपिन्त थथें मालाः कानूनी दायराय् हयेत माग यासें बुधबाः विरोध प्रदर्शन। स्वये दइगु नागरिकया मौलिक अधिकारयात कार्यान्वयनय् यंकेत इनाप यासें नेपालय् विश्व दृष्टि दिवस हन। I am a woman, strong and free. I am a woman, I have achieved. I am a woman, courageous and bold. I have refined. I feel dauntless. I am divine. I am a woman of today. Celebrate the joy of womanhood with a new divine collection from Classic Diamond Jewellers. आः ल्यं दनिगु समाचार। नेपाल निर्माण व्यवसायी महासंघं थः नायः शरद कुमार गौचनयात स्याःपिन्त कानूनी दायराय् महतले थःपिनिगु आन्दोलन दी मखुगु स्पष्ट याःगु दु। बुधबाः येँय् पत्रकार सम्मेलन यानाः महासंघं संघर्षया ज्याझ्वः यानाः नं राज्यं स्याःपिन्त ज्वने मफुसा कडा आन्दोलनय् कुहां वनेगु ख्याच्वः नं ब्यूगु दु। महासंघं आन्दोलनया झ्वलय् बिहिबाः येँय् च्वंगु माइतीघर मण्डला, कोटेश्वर व यलया कुपन्डोलय् सुथसिया 9 ताःइलंनिसें 10 ताःई तक घौछि चक्काजाम यायेगु जानकारी ब्यूगु दु। अथे हे आन्दोलनया झ्वलय् रानी जमरा, सिक्ता, विराटनगर रानी सडक, मध्य पहाडी लोकमार्ग लगायतया राष्ट्रिय गौरवया आयोजनात लिसें देय् न्यंकया मेमेगु ततःधंगु आयोजनातय्गु ज्या नं ठप्प यायेगु महासंघया कार्यवाहक नायः विष्णुभाइ श्रेष्ठं जानकारी बियादिल। कार्यवाहक नायः श्रेष्ठं गौचनयात सरकारं थथें शहीद घोषणा यायेमाःगु व गौचनयात स्याःपिन्त कानूनी दायराय् महतले आन्दोलन दी मखु धकाः ख्याच्वः बियादीगु खः। राजधानीमा दिनदहाडै एक स्थापित निर्माण व्यवसायी तथा महासंघका अध्यक्षज्यूको गोली हानी हत्या भएको यस पाशविक, निन्दनीय तथा आततायी घटनाको महासंघ कडा शब्दमा भर्त्सना गर्दछ। अध्यक्ष गौचनको हत्याले नेपालको समग्र निर्माण जगतमा अपूरणीय क्षति पुगेको महासंघको निष्कर्ष छ। थ्व हे झ्वलय् नेपाल निर्माण व्यवसायी महासंघं नायः शरद कुमार गौचनयात स्यायेगुलिइ ल्हाः दुपिन्त थथें मालाः कानूनी दायराय् हयेत माग यासें विरोध प्रदर्शन याःगु दु। नायः गौचनयात सोमबाः न्हिनसिया 3 ताःइलय् येँया न्हूबानेश्वरया खरिबोट प्रयाग मार्गय् अज्ञात मनूतय्सं गोलिं कय्काः स्याःगु खः। महासंघय् आबद्ध पुलांम्ह नायः, पदाधिकारी, दुजःत अथे गौचनया छेँजःतय्सं बुधबाः माइतीघरनिसें न्हूबानेश्वर तक विरोध प्रदर्शन याःगु खः। र्‍याली ब्वति काःपिन्सं गौचनयात शहीद घोषणा यायेमाःगु, स्याःपिन्त थथें मालाः कारबाही यायेमाःगु व निर्माण व्यवसायीतय्त सुरक्षाया प्रत्याभूति बीमाःगु लगायतया माग तःगु खः। महासंघं थ्वयां न्ह्यः गौचनयात स्याःपिन्त थथें कारबाही यायेमाःगु माग तयाः प्रधानमन्त्री शेरबहादुर देउवा, गृहमन्त्री जनार्दन शर्मा, येँ जिल्लाया प्रमुख जिल्ला अधिकारी केदारनाथ शर्मा, सुरक्षा निकायया प्रमुखतय्त नापलाःगु खः। नायः गौचनयात स्याःपिन्त मज्वंतले सीम्ह लःल्हाना मकायेगु महासंघ व छेँजःपिन्सं धाःगु दु। यलया भैंसेपाटी अन्तर्राष्ट्रिय मापदण्ड कथं स्वास्थ्य उपचार सेवा बीगु आजुं गैर आवासीय नेपाली संघ एनआरएनएया न्ह्यलुवां दय्कूगु अस्पताल नेपाल मेडिसिटी अस्पतालया उलेज्या जूगु दु। नेपाल मेडिसिटी अस्पतालया उलेज्या एनआरएनएया संस्थापक नायः उपेन्द्र महतों बुधबाः यानादीगु खः। 750गू शय्या दुगु मेडिसिटी अस्पतालं छगू अस्पताल छम्ह चिकित्सक अभियानयात पालना यायेगु धाःगु दु। गैर आवासीय नेपाली संघ एनआरएनएया 8क्वःगु विश्व सम्मेलनया चुनावया चहलपहल अप्वयाच्वंगु इलय् थीथी पदय् प्रत्याशी उम्मेदवारीपिन्सं थःपिं त्याइगु दाबी यानाच्वंगु दु। बुधबार रिपोर्टर्स क्लब नेपालं ग्वसाः ग्वःगु विशेष अन्तर्क्रिया ज्याझ्वलय् नवासें प्रत्याशी उम्मेदवारपिन्सं विकासया महत्त्वपूर्ण ज्या याःगु धासें वइगु दिनय् नं सरकार लिसे सहकार्य यानाः मुलुक व जनताया समृद्धिया निंतिं न्ह्याःवनेगु प्रतिबद्धता प्वंकूगु दु। प्रत्याशी उम्मेदवारपिन्सं देय् समृद्ध जूसा थःपिन्त लसता जुइगु, व्यक्ति तःमि जूसां देय् गरिब जुइगु दुःखया खँ जूगु धासें आः थःपिं देय्‌यात तःमि यायेगु महान अभियानय् न्ह्याःवनाच्वनागु धाःगु दु। अथे हे थःपिन्के व्यक्तिगत स्वार्थ छुं हे मदुगु न्ह्यथंसें संस्थाया हितया निंतिं थःपिन्सं उम्मेदवारी बियागु नं दाबी याःगु दु। न्हय्‌न्हय्‌गु देशय् कचा दुगु एनआरएनएया मू नेतृत्वया निंतिं निम्हय्‌सिया उम्मेदवारी घोषणा याये धुंकूगु दु। वइगु 28 गतेनिसें 31 गते तक एनआरएनएया सम्मेलन जुइत्यंगु दु। निगू कार्यकाल न्वकू जुयादी धुंकूम्ह भवन भट्ट 89गू विश्व सम्मेलनया निंतिं नायः पदय् दनादीगु दु। विश्व दृष्टि दिवस नेपालय् नं थीथी ज्याझ्वः यानाः हंगु दु। दिवसया झ्वलय् त्रिगंगा आँखा अस्पतालं बुधबार येँय् ज्याझ्वः यासें स्वये दइगु नागरिकया मौलिक अधिकारयात कार्यान्वयनय् यंकेत इनाप याःगु दु। अस्पतालया प्रमुख डाक्टर रोहित सैंजुं मिखाया स्वास्थ्य सेवा निंतिं आवश्यक जूगुलिं बः बियादीगु खः। वय्‌कलं मिखाया स्वास्थ्यय् सरकारया लगानी कम जूगु धयादिसें निजी क्षेत्र व सरकारया साझेदारीं जक स्वास्थ्यय् सुधार याये फइ धयादिल। ज्याझ्वलय् त्रिगंगा आँखा अस्पतालया निर्देशक नवीन राईं मिखाया स्वास्थ्य गुणस्तरीय सेवा, समतामूलक वितरण, एकीकृत स्वास्थ्य सेवाया आवश्यकता जूगु धयादिल। यलया हरिसिद्धिइ च्वंगु नेपाल क्यान्सर अस्पताल लिसें रिसर्च सेन्टरं अक्टोबर महिनायात स्तन क्यान्सरया जनचेतना महिनाया रूपय् कयाः थीथी ज्याझ्वः याइगु जूगु दु। बुधबार पत्रकार सम्मेलन यासें अस्पतालया निर्देशक डाक्टर सुदीप श्रेष्ठं अथे जानकारी बियादीगु खः। अस्पतालं अक्टोबर महिना ज्वःछिं स्तन क्यान्सर सम्बन्धी जनचेतनामूलक पदयात्रा, स्तन क्यान्सर जुयाः लंपिनिगु भेला, स्तन क्यान्सर सम्बन्धी निशुल्क परामर्श व ओपिडी लगायतया ज्याझ्वः यायेत्यंगु दु। चिकनको मासुलाई चाहिँ इन्डियामा पठाएर चाहिँ 15,000 सम्मको खर्चको टेस्टहरू हामीले फ्रीमा गरिदिने र तिनीहरूलाई चाहिँ डायग्नोसिस गरेर रिपोर्ट, फाइनल डायग्नोसिस सहित। ख्वपया लुनिभाज फिटनेस व पारामाउन्ट फिजिकल फिटनेसया ग्वसालय् निक्वःगु मिस्टर ख्वप शारीरिक सुगठन धेंधेंबल्ला कासा जुइत्यंगु दु। वइगु 27 गते जुइगु धेंधेंबल्ला कासाय् मिस्टर ख्वप जूम्हय्‌सित 50,000 तका सिरपाः बीगु ग्वसाः खलकं धाःगु दु। अथे न्यागू इभेन्टय् न्हापा लाःपिन्त 10,000 तकाया दरं सिरपाः बीगु नं बुधबार ख्वपय् जूगु पत्रकार सम्मेलनय् जानकारी ब्यूगु खः। कासा ख्वप जिल्ला शारीरिक सुगठन संघ व हिमालयन किङडम नेशनल बडी बिल्डिङया प्राविधिक ग्वाहालिं जुइत्यंगु खः। नेपाल मण्डल समाचारय् हाकनं छकः मू मू समाचार। मंसिर 10 गतेया निर्वाचन उखेथुखे जूसां मंसिर 21 गतेया निर्वाचन अथे मजुइगु कानून न्याय तथा संसदीय मामिला मन्त्री यज्ञबहादुर थापाया धापू। माओवादी केन्द्रया नायः पुष्पकमल दाहालया कथं नेपालया कम्युनिस्टत न्हापाया थें मजुसे आः आक्रामक ढंगं न्ह्याःवनीगु। नेपाल निर्माण व्यवसायी महासंघं नायः गौचनयात स्यायेगुलिइ ल्हाः दुपिन्त थथें माला कानूनी दायराय् हयेत माग यासें बुधबार विरोध प्रदर्शन। व स्वये दइगु नागरिकया मौलिक अधिकारयात कार्यान्वयनय् यंकेत इनाप यासें नेपालय् विश्व दृष्टि दिवस हन। नेपाल मण्डल समाचार आःयात थुलि हे। नेपाल मण्डल टेलिभिजन स्वयाच्वनादिसँ। आःयात बाय्, सुभाय्। नेपाल मण्डल समाचार लिसे क्लासिक डायमन्ड ज्वेलर्स।